अरे तांगो आज पुला तुम्ही बातून आलो तांगो आले तांग आज बास ना आपण ना आज महिला बायला बादे चिकन कच्चा डाला बात देख देख आज किनी बघ बाई खाली कना कना होची सांगा सांगा तमला कना मन पडुनी आज महिला बायला बादे चिकन कच्चा डाला बात अरे तांगो मन पडुची आम्ही टिके कुठले देऊ चिकन कच्चा डाला बात चिकन कच्चा डाला बात अरे तांगो आज पुला किनी मजा लागुतले तांगो तोलो मला आज पुला पेट पुढे काढब सांगा देख देख किन खाली कना कना आईची अरे तांगो तू कोण कना कना అవును कितने टाइम है देखले संगे भगवाई कोली बुझी कई पलेची ब उडीते भगवाई जाऊची भगवाई रे मु भी जाऊची चाल चाल संग मु भी तो पचले जाऊची चाले संगे चाले अरे तांगो कट दुनी पाले तांगो चिकन कटक डालाम बात तांगो टाल टाले आमे भी डिब्बा टाले आले संग काली मते सकाळी महिला बाई फोन करले कुआरे बड्डेले डेकेडंट आलुची टिंगली टिंगी मु भी जाऊची चाले संग आले सांग कण बुद्धी सली लागले सांग बाल बुद्धी अटुलु टंगो 5 मिनिट 5 टकन बुद्धी दौटे का आमे खाउटू नाइले सांग काली रातले आमे महिला बाईरे मोरे जाइतले केक केळ्याक बाग बाई देखला के तम बर्थडे चिकन कत्ता के डाला मात हमको टिके मेळिब आ महिला बाई ता अवस्था लकी चिकले सांग पूरा मुंडको दी बाल कुंपी देइची आ बाल बुद्धी चिबोलो टंगो बागो आयु पूरा काय देची बोल टंगो अले तंग चाले चाले टिके डेंट देखी पड़ेबा अले तंगो ट टिके डेंट देखी पड़ेबा तंगो संग टिंगली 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 डेंट देखबा चाल संग अले तंगो आज बुले बाई की डेंट क्वालिटी देखले तंगो आमाले टिके अननो तंगो तो बाल कत्ता बात क्वालिटी तंगो कार कन्ना संग अरे तंगो कोण नाही तू पोळा तंगो बागो बागो आयनकलो तंगो यो बप्पा केटो बागो तंगो ताल ताल पलिब ताल तंगो ताल पलिब तंगो लाल संग मु पेंट कसे असली संग बालो कोट बट तू कोणालो तंगो मु तते कितना बालो मन कोटलो तंगो पेंट पिंडी के आइबनु आले संग तू काई की लागतले संग मु गटे पेंट किनी देबले संग बाग मो संग किछि कलिबले संग बालो तंगो चालो संगो